क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। डीजे कुंदन राज। भातरा से लजैनी तमनैनी कैसे गे, भातरा से लजैनी तमनैनी कैसे गे, तो जबल साथे न सुतैनी लइका खेलैनी कैसे गे, तो जबल साथे न सुतैनी लइका खेलैनी कैसे गे। होठे वाला रस तू पिलैनी कैसे गे, होठे वाला रस तू पिलैनी कैसे गे, तो जबल साथे न सुतैनी लइका खेलैनी कैसे गे, तो जबल साथे न सुतैनी लइका खेलैनी कैसे गे। कोरा में बोले तो गे दहिया दबे तो गे, भरे अकबारी में जाता जाता जा दे तो गे। गे कोरा में बोले तो गे दहिया दबे तो गे, भरे अकबारी में जाता जाता जा दे तो गे। खाना मजे खैनी हुलियनी कैसे गे, खाना मज खैनी हुलियनी कैसे गे, तो जबल साथे न सुतैनी लइका खेलैनी कैसे गे, तो जबल साथे न सुतैनी लइका खेलैनी कैसे गे। रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। सुने ला भर गे जय मिया भर गे, पिया मनीषावा के जमी जब घर गे। सुने ला भर गे जय मिया भर गे, कुंदन मनीषावा के जमी जब घर गे। नौवे महीना में बउआ रोवैनी कैसे गे, नौवे महीना में बउआ रोवैनी कैसे गे, तो जबल साथे न सुतैनी लइका खेलैनी कैसे गे, तो जबल साथे न सुतैनी लइका खेलैनी कैसे गे। क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय।